ओम अद्य शुभारंभ हरिवंश अंतर्गत कालीदलन कथा सर्वसारः। परीक्षित पचारती सुकमुख चाही शुणिल कि गिरिधरा कथा बो गोसाई। कहिले से सुकमुनि परीक्ष आगर कंसर डगर गोपे थिला गोपनर। मंदर धइले बोली कहिला कंसकु इंद्र राजा हारिगला नंदनंदन को। सात रात्र 7 दिन मंदरे बर्षिला गोपपुर रे तीरण मात्र न खसिला। लज्जा पाई गले सेही स्वर्गर राजन शुणिण दैत कला बिरस बदन। बोइला से नुहई जे नंदर कुमर इंद्र कोपरे रहंता किंबा गोपपुर। एक्षणी केमंते मुहि करिबी विचार सेही बुद्धि कह मते तुही मंत्री बर। तहु से उभा होइण छामुरे कहई सावधाने मोर कथा शुण भोज साई। यद्यपि तुम्हर सेहु होइछि पैरी मोहर वचन तुम्हे शुण दंडधारी। कालिंदीरु पद्म तोली देउ सतय भार तेबे सेही शत्रुसाध्य होइब तोहर। अपार दिनरु तही रहिअछि काली सबु नाग तही थाई करंती जे केली। शतदल कमल जी अनेक अछई से पद्म रक्षक पुणी कालिय अटई। नंद कुही आज्ञा देबु तुही दंडधारी कालिंदीरु पद्म तोली दियंती मुरारी। सते भार पद्म तोली देउ से छामुर नहिले कांधरे तार नथिबटी शिर। ताहा शुणी हरस जे हेला भोज साई बोइला एकथा मोर मन को जोगाई। तक्षणे आज्ञा देला सेही दंडधारी डगर को बोइला तू जाओ गोपपुरी। एही अनुकूल रे तू बेग होई जीबू नंद को ही आज्ञा देई पद्म अणाइबू। आज्ञा पाइण डगर बेगे चली गला नंदर आगरे जाई बारता कहिला। नंद आदि करी सबु गोपाल मानंकु आज्ञा लगाई डगर कहई ताहांकु। कालिंदीरु पद्म तोली देबु सते भार अभिषेक पूजा हेब कंस राजांकर। क्षणके विश्राम तू नकर नंदराए कंस को ही भय जेबे अछि तोर काए। बाहुडीण जाऊअछि एही कथा कही राजांकर आज्ञा तुम्हंकु ही तो कहिलहि। नोहिले श्रीमुख ले उटाई दियो मोर आज्ञा न मानिला बोली कहिबी छामुर। ताहा शुणिन से नंद विस्मित होइला दैव पुरुष आनी एहा भिआइला। जे बण पद्म वनरे रहिअछि काली सबु नारी माने तही करिछन्ति मेली। कूलकु जीवा निमन्ते गर्जन के हब किए मते शतभार पद्म आनी देव। शुणह गोपाळे कंस निर्भय होइला गोपपुर निश्चय तो छाड़िबाकु हेला। आम्भे गोपाल से फूल किपरि आनिबु कालिंदी ह्रदरु पद्म केमंते तोलिबु। आम्भे गोपाल आम्भंकु एहा आज्ञा देव दही दुग्ध अधा मजे देबार कहिब। अनेक कालरु तांकु सेवा करूअछु प्रतिदिन तांकु आम्भे निजोग देउछु। गोरु बच्छा आदि करी नियंतु सकल दंडे हे आम्भे नथिबु गोपनगरर। आम्भे अटु गौड़ गोरस अधिकारी आज्ञा देले ताहा देबु शतगुण करी। डगर कहई तहु नंद को बसाई आहे नंद पद्म देबु सते भार नेई। एहा बोलिण डगर गला अति तेज एही बेले जाई मिलिले करेब राज। नंद चिंता देखी बोइले जे जनार्दन तुम्भर काहिंकी तात बिरस बदन। जनक बोइले तुही शुण बेणुधर कंस दूत आसीअछि गोपर भितर। आज्ञा मते देइछन्ति भोजन रूप बर कालिंदी ह्रदरु देवी पद्म शतभार। तेणु करी बाबू मोर नस्पुरई किछि गोपरु पलाइबाकु बुद्धि पांचु अछि। ताहा शुणी बोइले जे प्रभु चक्रधर इच्छार कथा को तुम्भे किंपा चित्ता कर। कालिंदी ह्रदरे जेउ फुटिछि कमल तहु तोली देवी मुहि पद्म सते भार। नंद बोइला कालिंदी हृदय अछि काली तार तेजे गगनरु पक्षी पड़े जली। तही मध्यरु केमंते देबु सते भार कालिया दंसिले सबु सरीब मोहर। पड़ुकिना मुहि एही राजु पलाइबी तुम्भंकु घेनिण मुहि वनवास जीवी। नंद मुखु दुख कथा शुणी चक्रधर हृदय विचार करंती प्रभु दामोदर। नंद राजा पुत्र बोली जानिछि आम्भंकु
ତେଣୁ ନ ପଠାଏ ସେହୁ କାଳିନ୍ଦୀ ହ୍ରଦକୁ। ଏହିପରି ନନ୍ଦରାଜା ବିଚାରେ ହୃଦର, ବିଚାର ଠାବରୁ ଚଳି ଗଲେ ଦାମୋଦର। ଗୋପାଳ ପୁଅଙ୍କୁ ରାଇ ଆଜ୍ଞା ଦେଲେ ହରି, ବଳରାମକୁ ଡାକିଣ ବଚନ ତିଆରି। ତୁମ୍ଭେ ସମସ୍ତେ ଯେ ସଜ ହୁଅ ବେଗ ହୋଇ, ଯମୁନାରୁ ଏହି କ୍ଷଣି ଆସିବା ହୋ ଯାଇ। ଘେନି ବଳରାମେ ଚଳି ଗଲେ ଦାମୋଦର, କାଳିନ୍ଦୀ କୂଳେ ମିଳିଲେ ଧାଇଁ ଧାତିକାର। ଗୋପାଳ ପୁଅଙ୍କୁ ରୁହାଇଲେ ଖଣ୍ଡେ ଦୂର, ହରିଙ୍କି ବୋଇଲେ ଥାଅ ଏହାଙ୍କ ସଙ୍ଗର। କାଳିନ୍ଦୀରେ ପ୍ରବେଶିଣ ପ୍ରଭୁବନ ମାଳି, ତୋଳନ୍ତି ପଦ୍ମଫୁଲ ଯେ ଆନନ୍ଦରେ ହରି। କାଳି ଓ ନାଗୁଣୀର ଯେ ଜଗିଥିଲେ ନାଗ, ସେମାନେ ଯାଇ ମିଳିଲେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଆଗ। ଫୁ ଫୁ କରି ଫଣା ତୋଳି ଗର୍ଜନ କରନ୍ତି, ଲଉଡ଼ି ଆଘାତେ କୃଷ୍ଣ ତାହାଙ୍କୁ ମାରନ୍ତି। ଆଘାତେ ବିକଳ ହୋଇ ପଳାଇଲେ ନାଗେ, କହିଲେ ଯାଇ କାଳି ଓ ନାଗବର ଆଗେ। ଅବଧାନ ହୋଇ ତୁମ୍ଭେ ଶୁଣ ନାଗରାୟ, କେ ପଦ୍ମ ତୋଳୁଛି ତତେ ନ କରିଣ ଭୟ। ନାଗ ବଳକୁ ଧଇଣ ମାଇଲା ସକଳ, ଅନେକ ନାଗଙ୍କର ଯେ ପୁରିଲାଣି କାଳ। ତାହା ଶୁଣି କୋପ କଲା କାଳି ଓ ନାଗୁଣୀ, କିଏ ମୋର ପଦ୍ମବନ ଭାଙ୍ଗିଲାରେ ପୁଣି। କୋପେ ପ୍ରଜ୍ୱଳିତ ହୋଇ ବହନ ଅଇଲା, ତୋରିତେ ଆସନ୍ତେ ଶୂନ୍ୟ ମଣ୍ଡଳ କମ୍ପିଲା। ମହାତେଜେ ଉଠିଲା ସେ ବିଷର ଲହରୀ, ଦେବତା ମାନେ ଦେଖିଲେ ଥାଇ ସ୍ୱର୍ଗପୁରୀ। ମହାକୋପାନଳ ହୋଇ କାଳିଅ ଅଇଲା, ପରମାନନ୍ଦଙ୍କୁ ସେହୁ କୋପରେ ଦଂଶିଲା। କାଳିଅର ବିଷ ଲାଗି ହେଲା ମହାଜ୍ୱଳା, ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ଘୋଟିଲା ସେହୁ ତେଜ ଅନର୍ଗଳା। ଢଳିଣ ପଡ଼ିଲେ ସେହୁ ନନ୍ଦର ନନ୍ଦନ, ପୁଅ ମାନ ଘେନି ମିଳିଲେ କ ବଳରାମ। କୋଳ କରି ତହୁଁ ନେଲେ ବଳଦର, ମୁଖ ବାଟେ ଗରଳ ଯେ ବହେ ଖରତର। ରୋଦନ କରନ୍ତି ଉଚ୍ଚେ ଗୋପ ପୁଅ ମାନ, ଯହୁଁ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦେଖିଲେ ବିଷେ ଅଚେତନ। ଆହା ନାରାୟଣ ତୁହି ଶରଣ ପଞ୍ଜର, ଅଘାବକା ମୂଳେ କେତେ ମାଇଲୁ ଅସୁର। କେତେ କେତେ ଦୈତ୍ୟକୁ ନାଶ କଲୁ ତୁହି, କାଳିୟ ହସ୍ତରେ କିମ୍ପା ପ୍ରାଣ ବିସର୍ଜିଲୁ। ନନ୍ଦ ଯଶୋଦା କି ରୂପେ ଧରିବେଟି ପ୍ରାଣ, ଅରକ୍ଷ କରି ତୁ ଗଲୁ ଗୋପ ବୃନ୍ଦାବନ। କିଛି କଥା ନ ଜାଣୁ ଆମ୍ଭେ ହେ ମାଧୋଇ, ତୋର ମୁଖ ଗୋଟି ଆମ୍ଭେ ଦେଖୁ ସର୍ବଦାହିଁ। କଥା ନ କହି କିମ୍ପାଇ ଅଛୁତୁନି ହୋଇ, ଗୋପାଳ ପୁଅଙ୍କ ଶୋକ କେ ପାରିବ କହି। ବଳରାମଙ୍କ ଚକ୍ଷୁରୁ ବହେ ଅଶ୍ରୁଜଳ, ତାଙ୍କ କୋଳରେ ଅଛନ୍ତି ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ଠାକୁର। ସେହି କ୍ଷଣି ରାମ ସୁମରିଲେ ଖଗେଶ୍ୱର, ରମ୍ୟକ ଦୀପରେ ଥିଲା ବିନତା କୁମର। ବଳରାମ ସୁମରିଲେ ଅଇଲା ବହନ, ପଦ୍ମପାଦ ତଳେ ଆସି କଲା ଦରଶନ। ଖଗେଶ୍ୱର ଦେଖି କାଳିଅ ଯେ ପଳାଇଲା, ପାତାଳ ଭିତରେ ଯାଇ ଲୁଚିଣ ରହିଲା। କାଳିନ୍ଦୀ ହ୍ରଦରେ ଯେତେ ଥିଲେ ନାଗମାନ, ଗରୁଡ଼ ଭଏ ପଶିଲେ ପାତାଳ ଭୁବନ। କୃଷ୍ଣଙ୍କର ଶ୍ରୀମୁଖରୁ ବହନ୍ତେ ଗରଳ, ଦେଖି ବଳଦେବ ହେଲେ ଅତୀବ ବିକଳ। ଏମନ୍ତ ବେଳେ ଗରୁଡ଼ କଲା ଦରଶନ, ବଳରାମଙ୍କ ଚରଣେ ପ୍ରଣମେ ବିହନ। କାତରେ ବୋଲନ୍ତି ତହୁଁ ଦେଖ ହୋ ଗରୁଡ଼, ରମାନାଥଙ୍କୁ ହୋଇଛି କାଳିଅ ଘାଉଡ଼। ଯାରେ ଗରୁଡ଼ ତୁହି ଅମର ଭୁବନ, ଅମୃତକୁ ଆଣ ଯାଇ ପୁରାଇ ନୟନ। ତାହା ଶୁଣିଣ ଗରୁଡ଼ ବେଗରେ ଉଡ଼ିଲା, ଅମର ଭୁବନେ ଯାଇ ପ୍ରବେଶ ହୋଇଲା। ଗରୁଡ଼ ମିଳିଲା ଯାଇ ଅମୃତ ପାଖର, 84 ସହସ୍ର ଗନ୍ଧର୍ବ ଛନ୍ତି କୁଣ୍ଡ ଠାର। ଗରୁଡ଼ଙ୍କ ସହିତରେ କଲେ ମହାଯୁଦ୍ଧ, ଛେଲ ଚକ୍ର ବାବଲ ସେ ମାରି ଯଥା ସାଧ୍ୟ। ପକ୍ଷର ବାତ ଆଘାତେ ଆକାଶ କମ୍ପଇ, ବିଶ୍ୱ ମୂରତି ଧରିଣ ଡେଣାକୁ ବିଞ୍ଚଇ। ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଯୋଜନରେ ଗନ୍ଧର୍ବେ ପଡ଼ିଲେ, ନୟନେ ଗରୁଡ଼ ନେଇ ଅମୃତ ରଖିଲେ। ଅମୃତ ନେଇ ଗରୁଡ଼ ସେଠାରୁ ଆଣିଲା, ବଳରାମଙ୍କ ଛାମୁରେ ତାହା ସମର୍ପିଲା। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ନାଥଙ୍କୁ ତହୁଁ ବଳରାମ ଘେନି, ମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରଣ କରି ଝାଡ଼ନ୍ତି ସେ ପୁଣି। କୃଷ୍ଣନାଥ ଆନନ୍ଦରେ ପୁଷ୍ପ ତୋଳୁଥିଲେ, ତେଜବନ୍ତ କାଳିଅ ଯେ ଦଂଶିଲା ତାହାରେ। ସୂଚିମନ ପ୍ରାୟ ବିଷ ରକ୍ତେ ଯୋଗ ହେଲା, ବିଷର ସଂଯୋଗେ ରକ୍ତ ପାଣି ହୋଇଗଲା। ଇଅଳା ପିଅଳା ନାଡ଼ି ଆଉ ସବୁ ସନ୍ଧି, ଭ୍ରମର ଗୁମ୍ଫା ଭିତରେ ସେହୁ ଗଲା ଭେଦି। ଉଛୁଳି ପଡ଼ିଲା ବିଷ ଦେହ ଯାକ ପୁଣି, ବିଷର ଜ୍ୱାଳାରେ ତହୁଁ ମଲେ ଚକ୍ରପାଣି। ବଳରାମ ଉଚ୍ଚାରିଲେ ମନ୍ତ୍ରମାନ ସାର, ରେ ରେ ବିଷ୍ଣୁ ତୁହି ଶୀଘ୍ର ଯା ମୁଖରେ ହର। ଏହିପରି ବଳଦେବ ଉଚ୍ଚାରନ୍ତେ ମନ୍ତ୍ର, ତରଳ ଗରଡ଼ ହେଲା ତହୁଁ ବଳବନ୍ତ। ନିଶ୍ୱାସେ ଯେ ନବ ହୋଇ ଭାଷା ନ ସ୍ଫୁରଇ, ଗରୁଡ଼ ତାହା ଦେଖିଣ ଅମୃତ ସିଞ୍ଚଇ। ଅମୃତ ପାନ କରନ୍ତେ ବିଷ ଗଲା ବହି, ଯେଉଁ ବିଷ ଜ୍ୱାଳା ଦେବେ ନ ପାରନ୍ତି ସହି। ଉଠିଣ ବସିଲେ ପ୍ରଭୁ ଜଗତ ମୋହନ, ବଳରାମଙ୍କୁ ଚାହିଣ କହନ୍ତି ବଚନ। ଶ୍ରୀମୁଖ ଚାହିଁ ଗରୁଡ଼ କଲା ଦରଶନ, ଦେଖି ତାହାକୁ ପୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ। କି ନିମନ୍ତେ ଗରୁଡ଼ ତୁ କଲୁ ଆଗମନ, ତାହା ଶୁଣି ବଳରାମ ବୋଲନ୍ତି ବଚନ। କାଳିନ୍ଦୀରେ ପଶି ପଦ୍ମ ତୋଳୁ ପଦ୍ମନେତ୍ର, ବିଶ୍ୱର ଜ୍ୱାଳାରେ ଢଳି ହେଲୁ ଭୂମିଗତ। ମୁହିଁ ତତେ ତୋଳି ଧଇଲି ହିଁ ଗୋପୀନାଥ,
तो मुखे गरल देखी हेल मोहगत मुहि सुमरणा कली बिनता पुत्रकू आनी सिंचिला स्वर्गरु सेहु अमृतकू अमृत पानरे उठी बसिलु मुरारी शुणी करी कोप कले प्रभु दैतारी श्रीमुखरे आज्ञा देले नंदर नंदन गरुड़ मुखकू चाही बोलंती वचन नागबलंकु भक्षण तुही कर जाई निषुदन कर बेगे कहुअछि मुहि आज्ञा पाइण ह्रदरे पशे खगेबर नाग मानंकु नेइण पुराए गर्भर खंड खंड करी मारी कलाक बिकोती नाग माने देखी करी पळाइले धाती गोड़ाइण खगबर करई प्रहार रक्षाकर्ता केही नाही खितिरी भितर पळाइले नाग माने छिनछत्र होई गरुड़ को देखी भये अछंती पळाई कालियर आगे जाई कहिले वचन खगबर धाड़ी कला करिबा केसन कालिय बोइला काहीं अछि खगबर नागे बोइला करुछि ध्वंस तरबल शुणी करी कालिय जे कला महाभय बोइला करिबी मुहि केवण उपाय खगबर अइलाक मोरपुरे बाही केवण पुरकु मुहि जीवी ही पळाई जानी दोष कली मु श्री वासुदेवंकु खगबर को पेसिले मोर भुवनकु विष्णु बैरी हेली मुहि रखंता के नाही खगबर मुखरु की उबुरी पारई एहा बोली विचारई सेही नारायण गरुड़कु मोहरत लागे भयपूर्ण समस्त पुर उच्छन्न हेउछि मोहर एही बेले प्रवेशिला आसी खगबर नाग मानंकु गरुड़ तेणु निषुदिला थंटरे चिरीण पादे विकृत जे कला नागबल निषुदन देखिण से काली बोले ता धाड़ी पड़िला आसी महियाली एही परी विचारुछि बसी नागपति एमंत बेले गरुड़ झांपिला कधाती आक्रोश करी कालिय धरिला से जाई विष्णुर दोरहा तुही उत्पुरीबु काहीं कालिय बोले गरुड़ मु तोर शरण मार अबा तार आहे बिनता नंदन अज्ञान रे अपराध कलई कृष्णଙ୍କୁ तिनी पुरे केही नाही मते रखिबाकू खगबर बोइला तू विष्णुर दोरहा तोते रखिबाकू केही नाहांती चौबाहा कालिया बहु विनय कला गरुड़कू तुम्भे मते बांधिनिय प्रभुंक छामकू तुही जेबे छामकू ननेबु खगबर तोको पुरखंता केही नाही तिनी पुर गरुड़ बोइला मते प्रभु आज्ञा नाही केमंते दर्शन तते कराइबी नेई बुणी बोले अपराध करिछु प्रभुंकू बधिबा निमंते आज्ञा होइछि आम्भंकू देख मुहि एही क्षणी मारिबी सकल ताहा शुणी कालियर नेत्रु बहे जल कालियर विकलकू देखी खगबर दया कला ताहाकू से बिनता कुमर ताहार बंधन करी धरी घेनी गला अभय चरण तले नेई पकाइला कालियर बदन को चाहिले मुरारी कोपरे शिर उपरे उठिले श्रीहरि आनंदरे कालियर नेत्रु बहे जल काली मुख्य हेला लागी पाद पद्म तल चारि जुगकू किरती रखिबन माली कालिय दलन करी हसिले श्रीहरि पाद पद्म कठौ से बही शिर पर कालिय त्राही मागई रख चक्रधर न जाणिन दोष मुहि कली चक्र पाणी अपराध क्षमा कर मोर कंभु पाणी जगतर नाथ तु ही कलिकाल बंचा उत्पदी देव तु ब्रह्मांडर आदि संचा तु ही देव जगन्नाथ तु ही सर्व अधिकारी दैत्य बधिबा निहंते उत्पत्ति तोहरी तुम्भे देव जगन्नाथ भारा निवारण तुम्भे गति मुक्तिदाता अट नारायण तुम्भे हे देव शरण पंजर श्रीधर तुम्भे हे देव सकल घटे अवतार तुही देव आदिकंद दुखी जन बंधु देव आरत भंजन हे करुणा सिंधु तुम्भे देव बारानिधि बंधन श्रीराम तुम्भे देव लंकागढ़ कल विध्वंसन विभीषण को कल जे शरण प्रदान तुम्भे देव सेतुबंध कलह बंधन तुमे से देव ठाकुर अशेष ब्रह्मांड प्रलय रे रखिलु तु ऋषि मारकंड तुम्भे तो देव अशेष प्रलय धारण तु पद्मनाड़ ब्रह्मांड कलु उत्पादन तुम्भे देव इंद्र को जे स्थापे स्वर्गपुरे 33 कोटी देवता खटंती पयरे तुम्भे देव पाताल रे स्थापी अनंत को संतोष रे बरनाथ देवटी ताहांकु तोहर आज्ञारे मुहि पातालर राजा नाग मानकु स्थापिलु तुही देव राजा अनंत नागवंशीय नाम मोर काली न जाणिन दोष कली क्षमवन माली अत्राही भंजननाथ परम दयालु करुणा सागर स्वामी वांछा कल्पतरु त्राही त्राही बोली काली बिकले बोलई प्रसन्न होइले तहु त्रैलोक्यर साई श्रीमुखरे आज्ञा देले प्रभु दामोदर मोहर महिमा त्रिभुवनी अगोचर तुही कि न जाणु काली मोहर महिमा जाहार नाम गोटिक जपे हर ब्रह्मा द्रुमिला दैत्यर अंशे कंस अवतरी
ତାପାଦ ଭାରାନା ସହି ପାରିବ ସୁନ୍ଦରୀ, ଗୁହାରି କରନ୍ତେ ମୁହିଁ ଭାଙ୍ଗି ନ ପାରିଲି। ଗୋପପୁରେ ନନ୍ଦ ଘରେ ଜନମ ହୋଇଲି, ମୋହର ଜନମ ଦିନୁ କଂସ କରେ ଭୟ, ନିରନ୍ତରେ କୋପ ମତେ କରେ ଭୋଜରାୟ। ଅଷ୍ଟମଲ୍ଲଙ୍କୁ ଚାହିଁଣ ବୋଲେ କଂସାସୁର, ମତେ ମାରିବା ନିମନ୍ତେ କରଇ ବିଚାର। ଛଦ୍ରମ ରୂପ ଧରିଣ ଅଇଲେ ଅଶ୍ରେ, ଉବୁରି ଯାଇ ବାରତା ନଦେଲେ ତାଠାରେ। ପଠାଇଛି ପଦ୍ମ ସତେ ଭାର ଦେବୁ ବୋଲି, କାଳିନ୍ଦୀ ହ୍ରଦରୁ ଦେବି ଶୁଣ ଆହେ କାଳି। କୋପ କରି କଂସ ରାଜା ଯହୁଁ ଆଜ୍ଞା ଦେଲା, ଶୁଣି କରି ନନ୍ଦ ରାଜା ମହାଭୟ କଲା। ଗୋପାଳଙ୍କୁ ଘେନି ଯାଉଥିଲା ସେ ପଳାଇ, ତାଙ୍କ ପାଇଁ ସତେ ଭାର ପଦ୍ମ ଦେବି ମୁହିଁ। କାଳିନ୍ଦୀ ହ୍ରଦରେ ପଶି ପଦ୍ମ ତୋଳୁଥିଲି, ତୋର ବିଷ ଜ୍ୱାଳାରେ ଢଳିଣ ପଡ଼ିଲି। ତୁହି ତ ଧର୍ମକୁ କାଳି ନକଲୁ ବିଚାର, ତୋହର ଯୋଗେ ଅସୁରେ ହୁଅନ୍ତି ଅମର। ତୋହର ଯୋଗରୁ ପୃଥ୍ୱୀ ନୁଅନ୍ତା ବିଶ୍ୱାସ, ତୋହର ହେତୁରୁ ଗୋପ ହୁଅନ୍ତା ବିନାଶ। ଇୟ ବୋଇଲା ନାଥ ଦୋଷ ମୋ ନ ଧର, ଶତ ଭାର ପଦ୍ମ ଦେବି କଂସର ଛାମର। କାଳିଅ ଯହୁଁ ଅନେକ କରିଲା ବିନୟ, ପରମାନନ୍ଦ ପୁରୁଷ ହୋଇଲେ ସଦୟ। କେଶବ ବୋଇଲେ ତୁହି ଶୁଣ ମୋର ଗିର, କଠାଉ ଚିହ୍ନ ରହିବ ଫଣାରେ ତୋହର। ତୋହରି ବଂଶୀୟ ଯେତେ ନାଗଗଣ ଜାଣ, ସବୁରି ଫଣାରେ ଥିବ କଠାଉର ଚିହ୍ନ। କାଳିଅ ବୋଇଲେ ତୋର ଶ୍ରୀମୁଖ ବଚନ, କିଏ ସେ ତୋହର ବୋଲ ଭାଙ୍ଗିବଟି ପୁଣ। ତୋର କଠାଉ ମୋ ଫଣା ପରେ ଥିବ ରହି, ଏହାଠାରୁ କିସ ଭାଗ୍ୟ ଅରଜିବି ମୁହିଁ। ତାହାର ବଚନ ତହୁଁ ଶୁଣିଲେ ମୁରାରି, କାଳିର ଫଣାରୁ ଓହ୍ଲାଇଲେ ଦଇତାରି। କ୍ଲିଂ କ୍ଲିଂ କୃଷ୍ଣାୟ ଗୋବିନ୍ଦାୟ ଗୋପୀଜହ୍ନ ବଲ୍ଲଭାୟ ନମୋ ନମଃ।